इस्राएलेन उज्जेक दल पाप माफ करेर देन देव वन अधिकारेर नई रखवाळेर नई ओर जमणा हातेर जोरेती उंच पाडमेलोच। हमन ओर वाते सामळे जेने देव दिनो जको पवित्र आत्मान ये वातेर गवाही छ कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळन अपोस्तलेर काम 5मो हंसे मारी खबरीउने ध्यान करेन जारी छा। मरजान फरहाटो उठो जको येसु क्रिस्तु प्रभुर कारणे येसु प्रभुर चेला यरूशलेमेमा भारी हिम्मतेती प्रचार कीदे। देवेर आच खबर हनु प्रचार करेर लारे कतराईकु आदमीउने पवित्र आत्मा दर्शन वेन संगेमा भेळो। एनज अगडियारो संग कन कचे। वो दाड़ूमा वतो काई, ये दाड़ूमा वतो काई, पवित्र आत्मार शक्तिती देवेर आच खबर प्रचार करनो। जेर वासुज हर एक आदमी येसु देवेर भक्तिमा चालू करनो कन देवेरी वातेउने प्रचार करेचा। प्रभु को, तम सारी जगेन जान से लोकुन आच खबर प्रचार करो कन। भाईबंदो, विश्वासियुमा भळन रेरो कन कजोक रेणो, प्रेमा रेणो, भळन रेणो कन प्रभु संगेर वासु अरज कीदो। अगडियार संग घणो वदन आयन कारण पवित्र आत्मा भरो जेर वासुज, संगेमा भळन रेरो, प्रेमा छ जेर वासुज अगडियार संग कतराईको घणो फैलन आयो। उंदेन छ जको वेचन क्रिस्तुर वासु से छोड़ लिदे जको सदा छे। हनुज दसेकी माज तप जान उंदेर दम गमा लिदे जको सदा छे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 37मो हारीमा बरनबा रा साहुकार आदमी जो आपणेन दिकारो छे। ओर जम्मी से वेचताणी ओर आये जको पीसा रुपया से सदा देवेर सेवार वासु दिनो। हनुज अननिया सपीरा दोई सदा, ये दोई जणा दसेकीमा लबारी करन उंदेर दम गमा लिदे। हनु लबारी करो कन उंदेन कुणी सदा के कोनी, जोरबारी कीदे कोनी। देवेने ढोको देणो कन केलदे। उंदेर जम्मीर दामे माईती थोड़ासेक दिने पण उंदेर दल देवेती घणमा वेताणी छे। भाईबंदो, देवेन हापण, हापण जम्मी जागेती, पीसा रुपयाती, काम काजेती कुसी कर सकानी। वन चावणो जको हापणो आचार, आच काम, नियमे कोनी। वन चावणो जको हापणो दल, एकवडी संसारी एकज दल्लेती, एकज आत्माती भरान, आच खबर प्रचार करेने आंग बड़न जारो तो, उजकुड़ी कांईको देवेतीज लबारी करन अननिया सपीरा दोई जणा एक वेताणी लबारी करन मात लालदे। आच काम करेने एक वेणो पण मांदो काम करेने कोनी। आजेरे दाड़ूमा सदा हापण देरो जको भेट कुणसो दल्लेती देरे चां को हापण न हापण परकन देखलेणो। भाईबंदो, अपोस्तलेर काम 5मो हस्सो अगडी 10 हारी लगू अननिया ओर ग्वाणी सपीरार खबरे लकान छे। ये दोई जणा एक वेन खेत वेचे ओर दामे माईती थोड़ासेक गोकलेन थोड़ासेक अपोस्तलेर पागे कन मेले। हनु ये थोड़ासेक गोकलेमा कांई कसूर छेनी। हनु करेने इंदुन पूरो हक छे, ऊ खेत उंदुर छ जेर वासु। ये दाड़ूमा देवेर संग कृपार दाड़ूमा छे। कुणी सदा वो दाड़ूमा ई दसमो हासो देणो कन कजोको जोरबारी कीदे कोनी। देवेन छ जको से सदा दिना केला, पण अननिया सपीरा उंदेर छजे माईती थोड़ासेक गोकलिदे। हनु करेने इंदुन पूरो अधिकार छे। लपण यत कीजोको काम कांई कतो लबारी कीदे, लबारी के। उंदेर दामे माईती थोड़ासेक गोकलेन से लाये कन के। थोड़ासेक आदमी मोट मोट सभामा हुबरेताणी देवळेमा सेती भळन रेन मार छ जको से देवेन दूचु कन गीत बोलू करछे। लपण हनु देर वंगायनी जना ई गीत कांई वास बोलनो, हनु गीत बोलेवाळ रासबले आदमी लबारी करेच कन केवासु। अत अननिया सपीरा दोई वेन लबारी कीदे। अपवादेती भळन पवित्र आत्माती विरोध वेन लबारी कीदे। जना पेतरु को, तमार जम्मीर दामेमा थोड़ासेक गोकलेन पवित्र आत्माने ढोको करेने सैतान तमार दलेन कसन सिकायो कन को। पेतरु अननियाती केरो छे, आदमीन कोनी, तू देवेतीज लबारी कीदो कन को। ये वाते सामळते कम अननिया हेट पड़न दम छोड़ दिनो। सामळे जेन सेने डर लागो। हनु अननिया मर जावच कन पेतरु सदा केलदो कोनी। अननिया मर जायने कारण ओर लबारीज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई जग सारी देवेरोज, सारी सृष्टि ओरोज वेताणी छे। देव हापणेमा दम दिनो जनाज ए धरतीर उंपरे आजेर दाड़े लगू हापण बंचरेचा। ऊज हापणेने ई जीवड़ा, ई उम्मर, ई खेत, कामकाज, नौकरी, से सदा देव दिनो जकोज। एन कुणी सदा कोनी कन के सकेनी। देव हापण ए दम्मेने ओर खातर आवजना लेले वासु हापण दम्मेर उंपरे देवेन पूरो अधिकार छे। देव हनु अगडियार संगमेमा आचो नियतेने भक्तिन ढूंढो, आचो हारिन दिटो। अननिया सपीरा मरजायना आदमी कुणी सदा कारण कोनी, देवज। आदमीर उंपरे देवेन पूरो अधिकार छे। मोट्यारु उटन, ओन लत्ताती विंटन, पालडे जान, खाड़ेमा घालन, बुर्दिन जको खबर मालम करलन जू ओर ग्वाणी सपीरा 3 घंटा वेगे जेर पच आई। जना पेतरु वन सदा पूछो, तम ओ जमीने कतरान वेचे कन? जना ऊ सदा लबारी किदी। जना पेतरु, प्रभुर आत्मार आंत देखेने तम कसन एक वेगे, तार घरेवाळेने खाड़ेमा घाल देन आय जेर पगे आंगणेमाच छे। वो तोन सदा पालडे जाच कन वन को। जनाज वो ओर पगे ढै पड़न दम छोड़ दिनी। वन सदा मसाण घाल दिने। से संगेउने ये वाते सामळे जेने सेन अस्मान डर लागो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अगडियार संगेमेमा लबारी किदो जको दी संगेमा छेनी। संगेमेमा पवित्र जीवनो रेणो। अननिया सपीरा दोई जणा रक्षणा पायो जको आदमीज, लपण पवित्र आत्माती लबारी किदे। लबारी के जेर वासुज विश्वासुलेर आचो हारी माहिती डगरगे। मौतेर पापेन पाए, पापेर लार मौत छे। तो पापेमा रस्तो, वो पापेर लार मौत छे। ये मौते माहिती तपालनो कतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़न तार पापेर जीवनेन मान लेन अब्बज ये वक्ते पर छोड़ दस्तो तोन कतराई क्वाचो। तार विश्वास तोन मौते माहिती जीवेमा चलान शाश्वत जीव दचे। भाईबंदो, अननिया सपीरा किजुको पाप उंदेने मौतेमा लेन गो। अगडी संगेमा कमजोर रजेर वासे असो कमती जोर रेर छिनी कन वन आचो करनो कन कतराई को आचो रे। भाईबंदो, ई अननिया सपीरार मौतेर आंगे संगेमा छ जको से उंदेन छ जको बराबर व्यांट लिदे। लपण ये दोई जणार वडिती कतराई को नास आयो। एर बारेमा फरावजे कार्यक्रमेमा हापण सामळिया। ये दोई जणा मर जायेर लारे संगेउमा कतराई को डर लागो। देवेर संगेमा से वेन एक वेन रेणो। संगेमा शक्ति कन कजोको रतो वो संग अस्मान घणो वेन वारसेक आदमी रक्षणा पावचे। वो दाड़ूमा छ जको पवित्र आचो कन कजोको ये दाड़ू संगेउमा दिकारो कोनी। भाईबंदो, संग कन कजोको पवित्र वेन रेणो। ओमा छ जको विश्वासुल से सदा कतराई को पवित्र वेन रेणो। विश्वासियुर मळावोज देवेर संग वेताणी छे। अपोस्तलेर काम 5मो हंसो 12मो हारीती। जनेर वच्चे अस्मान विचित्र कामेने, मोट कामेने अपोस्तल करते रे। उजे ओसे एकज दलेती सोलोमोनेर मंडपेमा रे। दूसरे आदमियोमा केनी उंदेमा भळेने हिम्मत हुई कोनी। पण जन उंदेर घण मान देखते रे। वारसेक माटिन बीरे प्रभुर उंपरे विश्वास रकाड़न भळगे। भाईबंदो, सामळे के वातेउने येसु देवेने माटी बीरे छिचाबर कुण वतोई विश्वास करेवासु। सासो देवेने आदमी धोकेरो कन कजोको आदमीन कतराई को आचो वेताणी छे। आजेर दाड़े लगू उजी कुणी तमामा येसु देवेने विश्वास किदे कोनी वतो, तमेन देव एक आचो वकत देरोच कन विश्वास करो। येसुज देव कन वळकाणी करलो। वो दाड़ूमा रोमा साम्राज्यमा वारसेक आदमी प्रभुर साम फरे, वन विश्वास किदे। ये दाड़ूमा सदा कतराई को हापण ग्वार भाईबंद देवेमा विश्वास रकाड़न छे। सासो देवेर भक्तिमा चालरे छे। अपोस्तलेर काम 5मो हंसो 15-16 हारीमा छ जको ये वातेउने आचो सामळो। पेतरु चलवाव जना जन धोकेवाळुने बजारेमा लान उंदेमा केरी उंपर तोई ओर छांडी पण्णो कन बाजे उंपर वचाणेर उंपर उंदेन रकाड़े। उजी यरूशलेमेन घेरन रजको शारीमाय जान धोकेवाळुने भूतरी लागरी जेने पाळडेन भळन आये। वसे आच वेगे। भाईबंदो, सामळे के वातेउने कतरा मोट विचित्र छ को, ये दाड़ूमा आच करेवाळे ढैं जारे जको जन आदमी से सदा आच वेरे कोनी, सेन आच कररे कोनी। वो दाड़ूमा पेतरुर छांडी पड़तोज धीर। सी आच वेगे जू देवेर वातेमा लकान छे। येन तम कांई कोचो? अपोस्तुल आचो करेर वरमेन पाई दोकीवाळ सी आच वेन डगरगे जना दवाखाना से सदा ठाल वेगे। भाईबंदो, ई कांई को अगडी संगीमा छा जको ताकत वेताणी छे। अगडी संगीमा एक आचो मतरो छे, भळन रेरो कन कजुको छे। अपोस्तुल पवित्र आत्मार वरमेती कतराईको अचमकळार कामेन किदे। हनु अपोस्तुल करे जको अचमकळार काम देकन मोट पुजारीवो सदुकैल दुश्मनीती उटन अपोस्तुलने जोर बारीती पकड़लेन शारेर जेलेमा रकाड़े, थापड़ेती मारे। भाईबंदो, आचेन वर्सेन जको आदमी सदा रचे। एक आचो बंचरो कतो धीर, सेर पेट बळचे, सेर आंकी बळचे, ओर बापेर कांई को खारो जू। अता अपोस्तुल आपतीमा छ जेने आचो करताणी शांति समाधान देरे तो मोट पुजारीने सदुकैलेन आचो छेनी, ई कतेर अन्याय को मालम वेरो कोनी। भावटी घालन वेला पड़ायमा सदुकैल आंग रेवाळ। हनुज येसु प्रभुन परिसैल कतराईको वेला भावटी घाले। अता अपोस्तुलेन पकड़लेन जेलेमा रकाड़े। हनु वेला भावटीने प्रभुर वासु खेवे। कतराईको जोरेती देवेर सेवान किदे। कतरा वेला भावटी आईतोई, जेलेमा गेतोई, अपोस्तुल कांई चमके कोनी। देवेर खबर हिमतेती प्रचार किदे। हनु ये जगेर वडीती वेला भावटी पड़न देवेर आच खबर प्रचार करे जको वोर चेलाउन प्रभु छोड़ दिनो कोनी, भूलगो कोनी। हापणो येसु हर घड़ी हापण साथ सोपत छे, उ एकज वेताणी छे। अपोस्तुलेर काम 5मो हस्सो 19मो हारी। प्रभुर सोजा रात वणा वो जेलेर दरवाजा काड़न बार लेन आन तम जान देवळीमा हुबरेन ई जीवेर कारण से वाते तम जनुन को कन उंदेन को। भाईबंदो, अत आचो सांभळो, अत आयो जको ई सोजा कुण केलेरो छो? उ सोजा येसु क्रिस्तु प्रभुज। बाप छ जको देवेर जमण पागतीमा येसु प्रभु ब्यासन छे। उजक वडी अपोस्तुल ये जगेमा आचो काम करजू, वोर कारणे प्रचार करजू चलारो छ देव। आजेर दाड़ोमा देखां तो विश्वासियोमा, संगेउमा एक कतो एकीन पड़नी जूं छे। हनु रेताणी कुणसी काम न करजू नकाम वेताणी छे। ओर संगमेर वडीती जन से आत्माती भरावणो कन विश्वासुर जीवनेमा आचो रेणो कन कतराईको आदमियोने ओर भक्तिमा चलावणो कन येसु प्रभु कुंतरो छे। प्रभु, तार खबरेने म मालम करू छूं, मन ताकत द बापू कन हापण देवेन धोकदां तो, देवेडे मांगां तो, देव तार वडीती सदा मोटो काम करचे। जेलेमा छ जको अपोस्तुलने दर्शन वो जको देवेरो सोजा उंदेती कांई को कतो, ई जीवेर कारणे से वाते तम जनुन को कन उंदेन को। वो ई वात सांभळन सवारो वेते खम देवळेमा जान बोधा करते रे। मोट पुजारीन वोत सदा रजको आन मोट सभावाळेने इस्राएलेर मोट आदमियोने सेन बलामंगान उंदेने बलाव कन जवानुने जेलेमा मेले। जवान वत गेजना जेलेमा वो दकाय कोनी। जेरवासो फेरान जेलेर दरवाजा काटो घलगुलायो रे। कावलीवाळ दरवाजा मुणाग हुबरे जेने हम दिटे, पण दरवाजा काडे जना मा एकी सदा छेनी कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे की वाते उने, जेलेमा काटो घाल मेले जको आदमियोने देवेरो सोजा कत्ती कांई नवजू विचित्र कामेर नई अपोस्तुलने बार लेन आयो। एर सरीको अचमकळा येसु क्रिस्तु प्रभुर जीवनेमा सदा आंग वो। कना कतो येसु प्रभु मसाणे मांयती उठो जना येसु प्रभुर मसाणेर मुणागे रकाडे जको भाटा काडे कोनी जेर आंगेज येसु प्रभु उठियायो। आदमी माई जान देकेर वासु भाटा काडो। त्राज पण भाटा काडे कोनी जेर आंगेज, वटलाय कोनी जेर आंगेज येसु प्रभु मसाणे मांयती उठियायो। अत अपोस्तुल जेले मांयती बार आये पण जेलेर दरवाजा कुकन घाले को हनुज रे। दरवाजा न काडा जूंज प्रभुर चेला बार आये। अपोस्तुलेर काम 5मो हस्सो 24 हारीती। जना देवळेर हकमदारन मोट पुजारीन वो वाते सांभळन ई कांई वचको कन उंदेर कारणे कांई न कळजू रे। जना एक आन इदेक तम जेलेमा घाले जको आदमी देवळेमा हुबरेन जनुन बोधा करेच कन उंदेन केते खम हकमदार जवानती जान जन भटाती मारच कांई को कन चमकन जोरबारी न करजू उंदेन लेन आये। उंदेन लेन आन सभामा हुब रकाडते खम मोटो पुजारी उंदेन देखन तम ये नामेर प्रे बोधा न करनो कन हम तमेन जोरतीन हकम दिने कोनी काई? इदेक तम यरूशलेमेन तमार बोधाती भरन ए आदमीर म्वात हमार उपर लावणो कन केलेरो छो कन को। भाईबंदो, जन से अपोस्तुल केजोको बोधान सामळे, सामळन वारसेक आदमी येसुज देव कन विश्वास किदे। ए अपोस्तुल कतराई को आचो गवाईती छ जको आदमी, एज सासो असली देवेर खबरेन प्रचार करेवाळ सेवक। इंदुती प्रभु को, तम अगडिया यरूशलेमेमा मार खबरेन प्रचार करनो कन को। प्रभु को जुं अपोस्तुल किदे। उंदेर बोधाती सारी यरूशलेम भरागो। जेर वास पेत्रुन अपोस्तुल आदमीयुर कोनी, हम देवेर वात माननो कन के। तम लाकड़ेर उंपरे लटकान मारनाके जे येसुने हमार वडबुडेर देव वटाड़ दिनो। भाईबंदो, ई लाकड़ेर सिलवा सासी कतराई को भावटीरो वेन छे। एक रखवाळेर नई, एक राजेर नई, देव छ जको प्रभु येसु क्रिस्तुने आपण पापेर वासु मरजान, स्वर्गलोकेन जान, बापेर जमण पाकती साम ब्याटो छे। इस्राएलने उज्जेक दल पाप माफ करेर देन देव वने अधिकारेर नई, रखवाळेर नई, ओर जमणो हातेर जोरेती उंच पाड़मेलो छे। हमन ओर वाते सामळे जेने देव दिनो जको पवित्र आत्मान ए वातेर गवाही छ कन के। ए वाते वन सामळे जको घण रीसेती आन इंदुन मारनाको कन केते खम से जनुती मन लेलदो जको धर्मशास्त्रम केवाळो गमलीएल कन कजोको एक परिसैड मोटे सभा माईती उठन ए आदमीउन थोड़सेक वेळा बार रकाड़ो कन हकम देन उंदेन हनु को। ए गमलीएल ढेंज पौलु भक्तिदार कतराई को मोटो ज्ञानीन सीको। ए गमलीएलवाळ जनेमा मोटो नाम छ जको। गमलीएल केरो जको वाते सामळो, अपोस्तलेर काम 5मो हंसो 35मो हारी। इस्राएल आदमीयो, ए आदमीर कारण तम कांई करेन जारो छुको कन हुशारीती रो। ए दाड़ूर आंगे थूदा उठन उ मोटो कन सेन को। कम जादा 400 आदमी वत भळगे, पण जन वन मारनाके, ओर वातेमा चाले जको से भड़क जान नास वेगे। ओर पछे यूदा कन कजोको एक आन जनुन ओती सदा बदल जायन सिकायो, ऊ सदा नास वेगो। ओर वात माने जको से सदा भड़गे। जेर वास म तमेन केरो जको कांई कतो, ए आदमीउर छेड़ न जाओ जुं उंदेन छोड़ दो। ई काम देवेर तरपेती वतो, तम उंदेन कांई कर सकोनी। एकादवण तम देवेती लड़ाई मारेवाळ वेजावो छो कांई को कन को। जना वो से ओर वात मानलेन अपोस्तुलने बलमंगान मारन येसुर नामेर काणे बोधा न करनो कन केन हकम देताणी छोड़ दिने। अत गमलीएलवाळ आंग थोड़सेक आदमी किजोको कामेउने उंदेर नासेन हरदे किदो। हनु करन मारन येसुर नामेमा कांई बोधा करेर छेनी कन हक दिने। भाईबंदो, अत आचो सामळो, अपोस्तुल किजोको काम सासीज कसूर रतो, कसूर काम येन रतो, उंदेन हनु सजा घालन छोड़ देवाळ कोनी। कांई कसूर दिकायो कोनी जना उंदेन मारेरो कन कजोको सासी कतराई को दुकेर वेताणी छे। गमलीएल कोजोको वातेने सामळन सदा उंदेन मारेरो छोड़े कोनी। आजेरे दाड़ूमा सदा हनु चालरो छे। कसूर किदे जेरन कसूर किदे कोनी जेर वच्चे कांई तेड़ी छेनी जुं जारो छे। न्यायम केर जागे परे ई चालरो छे। कसूर करेवाळो कुसी पारो छे। कसूर किदो कोनी जको भावटी पड़रो छे। एक आदमी कसूर काम करतो वन सजा घालनो, उ कसूर किदो कोनी वतो वन हनु छोड़ देणो। अत प्रभुर चेला येसु क्रिस्तु प्रभुर नामेर वासे बेइज्जत वेने छाज जुं देव उंदेन किदो कन वो घण आनंदेती मोटो सभा माईती डगरगे। उजी हर एक दाड़ देवळेमान जनुर घरुमा न छोड़ जुं येसुज रक्षक कन केते रे। भाईबंदो, अपोस्तुल किजोको सेवा सासीज मोटो, ए कतराई को अचमकळान किदे, प्रभुर वासु भावटी पड़रेचा कन कुसी किदे। येसु देवेर काणे उज्जी घणो बोधा करने सरू किदे। आज खबर कतो कांई को मालम के एक आदमी वेताणी छे। वो आदमीज येसु क्रिस्तु प्रभु। हनु छ जको येसुने तू वळकन छी के? तू वळकन न वसतो अबज ए वक्ते परज सासो असली देव छ जको, तार रखवाळो छ जको, तोने पैदा किजोको येसुज देव कन मानलेताणी, येसुज रखवाळो कन, रक्षक कन न छोड़ जुं, आजेर दाड़ेती ओर भक्तिमा चाल कन प्रेमाती मालम करो छुं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेरी वाते उन सामळे के अपोस्तुल किजोको सेवा सासी कतराई को घणो वेताणी छे। अपोस्तुल हर एक दाड़ देवळेमान जनुर घरुमा न छोड़ जुं येसुज रखवाळो कन रक्षा कन केते रे। हनुज आजेर दाड़े लगू येसु क्रिस्तु प्रभुर खबर येसुज रखवाळो कन प्रचार वेतो छे। ए रखवाळेर खबरेने, येसु प्रभुर आज खबरेने तू मानलस तोज स्वर्गलोकेन हकदार वेची। आजेर वक्ते प्रे तार करार कांई वेन छे? सासो असली देव छ जको येसु देवेने विश्वास करलेन ओर भक्तिमा चालची को, न तो सासो देवेन दूर करलेन भावटी पड़ची को? दोई सदा तू ए वक्ते प्रे लेरो जको करारेर उंपर छे। तार करार आच वेन रेणो कन येसुन वळकाणी करलेन येसु देवेर भक्तिमा चालणो कन हम कुंतरे छां। तार करार कांई छ को हमेन जरूर मालम कर। देव तमेन सेने आशीष देन चलाये। आमेन।